तमेव सर्व मम देव देव। ओम नमः भगवते वासुदेवाय। श्री परमात्माय नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण तृतीय स्कंद द्वाविंशोध्याय। द्वाविंशे मनो विष्णु बोले कंधर्मे कन्या समर्पिले। मित्रवाच हेमंते राजा गुणग्राम आनंदे बनिले कंधर्म। शुणेन आपण सुख्याति लजित हईले भूपति। बहिले मुनि मुख चाही शुण कंधर्म दया गई। मनुवाच ब्रह्मार मुखर संभूत तुम्हें स्वभावे प्रजानाथ। एणु पवित्र तुंग देहि सुविधा तो पछंदमयी। जग साधने अलंपट तुम साधन सर्ग बाट। ए तुंग धर्म रक्षा अर्थे से पितामह ए जगते। सहस्र भुज तेज घेनी सृष्टि पालने पद्मजनी। क्षत्रिय जाति भी आईला से तेज सृष्टि आवरिला। हे बेली तेजे बेली रहे धर्म पालने देह बहे। एणु तुमर दर्शनु संशय बोला मोर मनु। जेणु अनेक भाग्य मोर देखिले तुमर शरीर। प्राकृत जन मानकर जे रूपे अटे अगोचर। तुम्ब चरण रजनीर पवित्र कलाम शरीर। तुम्बर अनुशिक्षा पाई पवित्र कली निज देहि। तुम्बर वाक्य कर्ण पथ निश्चय होय कृत कोट्य। मुहे दुहिता स्नेह जोड़ी हे माया मोह बंधे पड़ी। एणु मोहर दुख मने कहबी चुण सावधाने। मोहर ज्येष्ठ बेनी सुत उतान पाद प्रिय व्रत। तांक भगिनी सुमुखी हे देवहूति चंद्रमुखी। हे भय गुणशील सौमे प्रति इच्छय निज धर्मे। तुम्हार रूप गुण जेते नारद यार व्रते। कहिले मोर साक्षाते तेणु कल्पिला ଏହା ଚିତେ। ମୁଁ ଏବେ ଶ୍ରଦ୍ଧା ପ୍ରୀତି ଚିତେ ଘେନି ମିଳିଲି ତ ବ୍ରତେ। ତୁ ଧର୍ମ ଜ୍ଞାନୀ କର ବର ଗୃହ ମେଧିର କର୍ମ କର। ଏଳେ ତ ପ୍ରତିବାଦ ନାହିଁ ନିଷ୍କାମ ଧର୍ମେ ଯେବେ ଥାଇ। ଉଦ୍ୟତ ଭଗ ଯେବେ ଛାଡ଼ି ଯେ ଜାତି ବିଭୁ ଭିକ୍ଷୁ ପଥ ମାଡ଼ି। ଉଭୟ ଯଶ ତାର ନାହିଁ ସେ ପୁଣି ଅପଜ୍ଞାକୁ ପାଇ। ତୁମ୍ଭର ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ବ୍ରତ ଅବଧି ହେଲା ସମାପତ। ଏବେ ତୁ ଗୃହ ମେଧି ଧର୍ମ କର ସଫଳ ଏ ଉଦ୍ୟମ। ଏ ଦେବହୂତି କନ୍ୟା ମୋର ବେଦ ପ୍ରମାଣେ ବିଭା କର। କନ୍ଦର୍ମ ବାଚ ତୁମର ଆଜ୍ଞା ଶିରେ ଧରି ଏ ଦେବହୂତି ବିଭା କରି। ରମିବି ସଂସାର ଧାରଣେ आत्मार उत्पत्ति करणे। जे मनो राजार दोहित उतान पादर भ्रात। ए गुणवती कन्या सार कियो बा देवा पटांतर। महर कर्मे विदित सुंदर गुण पवन युक्त। केता छाड़ी अबा पारे शरीर बही संसारे। परिविता दार परिग्रह तुम्हें मोहरे दया बह। किंतु ए नियम मोहर शुण है धर्म पाळबर। जाबत ଏହା कळे जात सुंदर गुणवंत पुत्र। ताबत गृहाश्रमे रही तनु सन्यास करिबई। तुम वचन माने मोर जे भावे जन उपकार। हेमंत विष्णु अनुमति तुम्हंको कहले संप्रति। मैत्रवाच हेमंत द्विज वाक्य शुणी संतोष चित्ते
রাজবাণী রানী মুনি কি বর বেশ করি বেদ বিধানে কন্যা বরে বিবাহ দেই সে উৎসুক অনেক দেলে যৌতুক ভূষণ বসন কাঞ্চন গৃহোপকରଣ বিধান ঝিଅ জুয়াই প্রীতি অর্থে সে রানী দেলে বহুমতে সকল দেইবে নিজনে বধিলে অমৃত বচনে আনন্দ চিতে দণ্ডধারী মুনি কি আলিঙ্গন করি কণ্ঠ কঠিত শ্রমুখে দুইতা স্নেহ ভঙ্গ দুঃখে হে মাত বলি অশ্রুমুখ দুইতা দুঃখে অতি দুঃখ দুহিতা কেশ নেত্র জলে অতি কাতরে আদ্র কলে মুনি কি কন্যাদান দেই আনন্দে কৃতকৃত্য হই রথ আরইবে নিজনে গলে সে আপনা ভুবনে জানতে দেখতে নরপতি ঋষিঙ্ক আশ্রম সম্পত্তি সে পুণ্য নদী সরস্বতী অতি শোভন তটবতী সে ঋষি কুল্যা নদী তটে অনেক ঋষি জানি কটে পন্ন কুটির সে ভিয়াই সুদূরে কুশকাশ ছাই সে নদী তীরে সুখে রহি কৃষ্ণ তা তটে মুনিক আশ্রম দেখি তা শোভা অনুমান মনোরচিত তৃপ্ত হেলা সগৃহ মার্গে চলি গলা সে ব্রহ্মাবর্ত প্রজাজনে মন আসন্তে শোভবনে হর সে রাজার ব্রতে মিলে বাদ্য স্তুতি গীতে জানাম বৈষ্মতি পুরী তহি বিজয় দণ্ডধারে বরা অঙ্গার কম্পনে রমা পড়িলা যে স্থানে সে কুশকাশ হই জই নিত্যে হরির তেজ বই পূর্বে ঋষি জেনে করি অসুরঙ্গর দর্প হরি যে যজ্ঞ বিষ্ণুপাদ তলে যজ্ঞ পূজিলে কমেলে সে মনুষ্ঠান তহি পাই যজ্ঞ পুরুষ যজ্ঞ দাহি পুর নির্মিত কুশকাশে সে স্থানে তাপত্রয় নাশে সে গৃহে পতি তুলে রহি সন্ততি সঙ্গে প্রিয় বহি কল্পিত সুখ বৈভব সে প্রজা অর্থে অত্র তিরঙ্গে সুস্বর গীতনাদ ধ্বনি গন্ধর্বে স্ত্রী বৃন্দ ঘেনি সঙ্গীত রস বীণা নাদে ললিত গীত অনুবাদে প্রতি দিবস রাত্রি অন্তে কৃষ্ণ চরিত উদগতে কনে শুনতি ধ্যান করি চিতে গোবিন্দ ভাব ভরি নিরতে কৃষ্ণ নাম ঘোষে সেবে নিজনে গৃহবাসে বিষ্ণু চরিত হতে ভরি নাম সবয় সে করি সে মানু জগ মায়া ভগে ଥିଲେ ତାହାକୁ ନ ଲାଗେ ଯେଣୁ ସେ ହରି ପରାୟଣ ଅଟଇ ମନୁ ପରାଣ କୃଷ୍ଣର କଥା କନେ ଶୁଣେ ତାର ଧ୍ୟାନ ପରିମାଣେ ମୁଖେ ରଟତି ନାମ ତାର ତା କଥା କହି ନିରନ୍ତର ଜାଗ୍ରତ ସ୍ୱପ୍ନ ଯେ ସୁଷୁପ୍ତି ତାକୁ କେହି ନ ବଦନ୍ତି ଏମନ୍ତେ ନିଜ ମନନ୍ତର যে যোগ গণনা ব্যবহার এক সপ্ততি চতুর্যুগে হইলা মনন্তর ভোগে হেমন্তে হরি ভাব করে তৃতীয় তাকু সে নিস্তরি সে পুনি মুনি কর বলে বিবিধ ধর্ম হি কহিলে ত্রিবিধ বাধা লোকে পছি ভক্তଙ୍କୁ ନ ଲାଗଇ କିଛି ମନୁର ବାଧା ହିଁ ନଥିଲା ଯେଣୁ ହରିକି ଆସେ କଲା ଶୁଣ ବିଦୁର ପୂର୍ଣ୍ଣ ଦେହା କହିଲି ପଚାରିଲୁ ଯାହା ସେ ଆଦି ରାଜମନୁ କଥା ଶୁଣନ୍ତେ ତୁଟେ ଭବ ବ୍ୟଥା ଏ ସୃଷ୍ଟି ଆଦିର କାରଣ ଏବେ ମନୁ ବଂଶ ଶୁଣ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ इति श्रीमद्भगवत महापुराणे परमहंस संहितां तृतीय स्कन्धे देवहूति प्रदान नाम द्वाविंशोऽध्याय भीमस्यापि रणभङ्ग मुनेरपि मतिभ्रम यदि सुधम वा मम दर्शन विद्यते तदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तद्रिं कमले रतिं मेजस्व स्वासतिं
ॐ पुण्यमिदं पुण्णात् पुण्यं दच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।